अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी है जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, दू गो भाई हलखन, गरीब हलखन, तो दू भाई हलखन गुरु भाई बहना। ता एक भाई मिलिट्री में नौकरी करा हलखन, छोटका भाई, और बड़का खेती गृहस्थी करा हलखन। लेकिन गुरु भाई बहना आदमी के कोई गांव में टोला में कोई के नौकरी हो जाहे त बहु सा के जलन हो जाहा के क्या बाप रे ओकर बेटवा के नौकरी हो गल हा, ओकर बेट पोतवा के नौकरी हो गल हा, जरे लगे हा के। लेकिन ई मन में ना सोचे है गुरु भाई बहना कि हमहू अपन बेटवा के पढ़ाम लिखाम विद्वान बनाम त हमरो बेटवा नौकरी करत त बुढ़ापा में सहारा हमरा के हो जात। हम बराबरी करके देखही जरू नहीं लेकिन बराबरी करूं, हम जरे से ना होत कुछ, बराबरी करम ता हमरो बेटवा आगे बढ़ जात। लेकिन ये आदमी ना सुने समझे है गुरु भाई बहना कि ओकरा के काहे लगी देख के हम जरू अपनो बेटा के हम पढ़ाबू लिखाबू कि हमरो बेटा आगे के जाके हमर बेटा सर्विस करे कि हमरा के बुढ़ापा में दू गो रोटी आराम से बैठा के खिलावे। ई ना सोच हकन कोई गुरु भाई बहना। लेकिन जरे लगी बहुत सा जाना हखन कि बाप रे ओकर बेटवा के लग गई नौकरी, ओकर पोतवा के लग गई नौकरी, हमर बेटवा के ना लगल हा। अरे पढ़ावा तो तोहरो बेटा के नौकरी लग जइतो, बुढ़ापा के दूगो रोटी ला देवे ला सहारा हो जिथान। ई ना कोई सुना हखन गुरु भाई बहना। बराबरी करेला ना चाह खान, जरेला चाह हखन, लेकिन बराबरी करेला ना चाह हखन। बराबरी करा जाला मत, बराबरी करा, ई ना सोचा हखन गुरु भाई बहना। तो दोनों भाई हलखन गुरु भाई बहना। ता बड़का भैया के तीन गो बेटा हलखन, तीन बेटा हलखन गुरु भाई बहना। ता आ छोटका मलेटरी हलखन जिनखर औरतिया के गीता नाम हले, हुनका बेचारी के 10 साल बासला हो गया, 10 साल बासला हो गल गुरु भाई बहना। ता हुनका के एगो संतान ना होल, हुनका बेचारी के गीता दीदी के एक संतान ना हले। लेकिन वो महादेव के भक्त हलखन, महादेव से दया चर्चा नमन करते रहल खान। आ कहा हलखन कि महादेव हमरा ला कहाँ जाके छिपल है महादेव, हमरा के एगो जरी बेटियों दे दा महादेव। उ बेचारी मन में महादेव के खोज करते रहल खान। लेकिन हुनकर पति जी के ना लगा ले कि हमरा के ना हा के बेटा बेटी। उ छुट्टी में से अइलखन मलेटरी, अइलखन जी अपन बिछावन पर सुतल हखान, सारा काम गीता दीदी कर लेल खान आ कर के अपन पति जी के पैर दाबे लगल खान। आ दाबते दाबते मन में सोचल खान कि पति जी के काहे ला हम अपन बाल बच्चा ला कहूँ, का हम ता बाहर में रहा है खान, उनका के टेंशन हो जा, हम तो घर में रहू तो मन मार के रोते कंते रह जाऊं कि हमरा के एगो भगवान महादेव एक संतान ना दिलखन हा कि एगो बेटियों भी दे देही। आ सब कोई बांझी बांझी कहा हा के जे भी कहा खाना। जेठानी हुनका गोतनी दू गो हलखान, दोनों गोतनी अपन बड़की गोतनी हलखन जे बांझिए कहा हलखन। अब बेचारी बहुत मन में अफसोस करते रहल खान गुरु भाई बहना, अफसोस करते रहल खान। ता पैर दाबे लगल खान, दाबते दाबते बेचारी के आंख से लोर चू गेल, दह गेल कि हुनकर पैर पर पति जी के गिर गेल खान। जब पैर पर गिर गेल लोर त उठ के आ मलेटरी उठल खान आ बैठ के कहा खान का कि गीता, हुनका के ऐसे धर लेल खान, धर के बोला खान का ए गीता, अरे तू काहे लगी रोबा हा का एगो बेटा बेटी लगी, अरे महादेव के दया होत है त कहिनो न कहिनो के देथान, और ना जो दया होथान त ना देथान। हमारा भैया के तीन गो बेटा हाको, तीन बेटा है त बुढ़ापा ला दू गो रोटी देवे लगी, भतीजा हमरा के तीन गो हाखन ना, तू काहे ला रोबा हाका जे कहा खान। तब वो बेचारी रो के का कहा हाखन अपन पति जी से, आजी चाले ओ में जाओ जे राजा जी पानी बाजारे आना हो राम। राम हमारा के जहर वाला के देहू हो राम। राम हमारा के जहर वाला के देहू हो राम। राम जहरवा खाई के मारी जइबै हो राम। राम बाँझी के राम हमारा छूटतै हो राम। राम हमारा के बाँझी के नमा छूटतै हो राम। गुरु भाई बहना अपन पति जी से कहल खाना खान कि चल जा प्रभु, अपना पति जी चल जा बाजार, हमरा के दवाई ला के दे दा, हम खाम जहर मर जाम की हमरा के कोई ना कथन की बांझी है बांझी। उनकर पति करल कराखन की सुना गीता, अरे तू काहे ला इतना रोबा हका ना हका जहर खैबा, मत खा जहर, अरे तोहरा के महादेव देथन ता तोहरा के कभी ना कभी हो जेथन, और ना जे देथन तो कोई दिक्कत वाला ना बात हो। अब भैया के 3 गो बेटा हखन, 3 गो बेटा हखन ता बुढ़ापा में 2 गो रोटी हमरा के खिलैथन, कोई दिक्कत वाला बात नहीं हो। महादेव जो दया कर देखान ता महादेव दया करथन ता कभी न कभी हमरा के संतान दे देथन, जे कहखन गुरु भाई बहना। अब उ बेचारा रहलखन कुछ दिन और रात के अपन ड्यूटी पर चल गलखन, नौकरी कर रहलखन ता मिलिट्री के नौकरी हले ता उ चल गलखन। गीता बेचारी दीदी कुछ दिन पता हुनका के लगल कि कुछ दिन के बाद कि हम गर्भवती हूँ, गर्भवती हूँ। जे गोतनिया हुनका हलखन जेठानी जे कहलखन बड़की गोतनी का कि अरे बाप रे बाप, एकरा तो अब गर्भवती रहो गलै, एकरा के बेटा होते बेटी होते तो हिस्सा तो 2 हिस्सा बांट लेते, अब हम का करूं, एकरा के हम ना रहम। अब बेचारी के सास ससुर ना हलखन, मारल हलखन, तब उनका के डिलीवरी के संभारा हखन। उ नहरा में जाके बड़की गोतनी डट के रहे लगल खान कि हम ना जाम घर की गोतनी के हमार कैसू कुछ हो जात, अब सुइया हे, अब सुइया कैसू माई बाप करत बचवा ओकरा के मर जा, अब मर जाता कुल्हे हिस्सा हमरे के रह जात। देवर जी तो हमर कमा हा खान जे सारा देवर हमरे वेतन वाला के दे दे हा खान, और 3 गो हमरा के बबुआ हे, और जे बबुआ हमार राहत हमरे तीनों बबुआ रहत, जे मन में लगल उ चल गेल खान। अब धीरे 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 समय होते होते का हो गल खान गुरु भाई बहना की 9वां महीना हो गल खान, 9 महीना हो गल खान जे गीता दीदी बेचारी चल गल खान अस्पताल एकल्ले गेल खान, जे हुनका के भैंसुर गेल खान अपन और तीवा के लावे नहिरा में कि चला चला छोटकी के तबीयत खराब हो, हॉस्पिटल में छोटकी गेलखुन हाँ जे यहाँ पर का करहा, तो का कहलखन की उ का कहखन कि सुना अरे छोटकी के हो तो बेटा चाहे बेटी तो हिस्सा बांट ले, तो अरे कोई उपाय करके छोटकी के जान मार दा कि हमार हिस्सा गोले रहत, आ देवर जी हमरा सारे वेतन ला के देवे करथन कुल्हे, जे कहलखन। तब वहां से हुनकर पति सोचलखन ना समझलखन, आया के गुरु भाई बहना बेचारी अस्पताल में गीता दीदी हा खान जिनका का कहा हखन हुनकर भैंसुर भड़का की सुना ए मैडम सुना तू, तोहरा के हम 25,000 रुपया दे देहियो, आ 25,000 रुपया दे देहियो, आ गीता हखुन नाम के मरीज जिनका के पॉइजन के सुइया दे दा उ मर जेथन। गुरु भाई बहना लोभ ऐसन चीज है, लोभ तो किसु के ब्याप दे है कि 25,000 रुपया हमरा तुरंत में तुरंत हो जात। उ पैसा 25,000 रुपया ले ललखन गुरु भाई बहना, और लेला के बाद गीता दीदी के सुइया देवे लगलखन पॉइजन के सुइया देवे लगलखन गुरु भाई बहना। ता अब हुनका के सुइया दे खान तो हुनका के बच्चा होबे वाला दर्द होबे है। कहना में गुरु भाई बहना की राम रखिए जरा कोई नहीं चखिए, ऊपर से डोरी ना कटल खाना तो नीचे के डोरी काटे वाला धरती पर जलम ले ललखन हा, कोई नहीं गुरु भाई बहना। जब तलक ऊपर से टिकट राम भगवान महादेव ना कटथन शिव गुरु तब यहाँ पर कोई नहीं काटे वाला है खान। गुरु भाई बहना उ देखन ता सुईवा जब दे दलखान ता गीता दीदी तो ना मरल खान। आ बहुत सुंदर एगो बेटा हो गलखन हुनका के, गीता दीदी के। अब उ का कैलखन बेटा के हुनकर की चिमचिमी में ना दलखान, आ झोला में बचवा के ना के आ जाके जंगल झाड़ी में ना दलखन, बीग दलखन। जब बीग दलखन ता पूछा खान गीता दीदी के होश होलता के मैडम सुना ना, हमरा के का बात होल, हमरा के बेटा होल कि बुचिया हो गेल, का हो? तब कहा खान कि तू मरीज हा, तू चुप रहा, जे होलो सब ठीक हो, तोहरा के बेटी मारल होलो हा। तब कहलखन गीता दीदी की आजी हाँ हमारी बेटी के बिगे बाला कौने हा काजी, अमाई डम हमारी ओ भैया ये हकीना जी, अमाई डम भैया हमारे यहाँ पारी है हकीना जी, अमाई डम काहे लागी आ बेटी के हमर बिगबे कैला जी, अमाई डम काहे लागी बेटी के हमर बिगबे कैला जी। अब उ बेचारी रो रो के अब कहल करा खन गीता दीदी के मैडम हमरा बेटी है बेटा है कुछ भी है, हमरा के भैंसुर भैया हमारा जे नहलखन हुनका के ना देतल तू बिगेला, तू बिगे वाला कौन हा का बिलाफ पर के रोवल करा खन। जे बेचारी गीता दीदी बिलाफ पर के रोवा खन का कहा खन गुरु भाई बहना की हाँ हमारा के आजी शिवा गुरु बांझी ना मामा छोड़ाइला ना हो आराम आराम बेटी बेटा के मुहा मारलो ना देखनु राम आराम मारलो बेटा के गोदिया में लेती है लो आराम आराम मारलो बेटिया के गोदिया हमें खेलई तू हो राम आराम चुमा चाटी लेके मन बहलई तू हो राम राम काहे मैडम हमारा के बिगला हो राम राम काहे बेटी के हमर तू बिगला हो राम। गुरु भाई बहना बेचारी बिलाफ पर के रो रो के का कहल कराखिन मैडम काहे ला बेटा बेटी कुछ भी हले तो हमर सब ठीके हले, हम जरी मरलो के गोदी खेला ले तुहान महादेव बांझी नाम छोड़ा दिलखान तब मरलको के लगी लेके जरी चुम्मा चाटी लेके आ जरी नाम छोड़ा ले तुहान, काहे हमर के तू बीग देला। हुनकर भैंसू कहलखन का फौजी के भाई हलखन जे कहलखन कि चला चला अब छोटकी, अब जे होबे के हलो जे हो गेलो, अब अपन घर चला। अब तो घर चाय लगलखन ता वो जंगल में जा जैते जैते एक बगीचा मिलल गुरु भाई बहना। अब वो बेचारी अपन दोपट्टा उतार के कन्हा पर से फेंक दिलखन पेड़ पर, आ फेंक के सोचलखन कि फांसी लगा के हम मर जाऊं, हम काहे लगी जाम। तब बेचारी कहा खन बिलाक पर के का एका मनमा कर राजा फांसिया लगा के मारी हो राम आराम दोसर महलिया जाई के करहै ना हो राम आराम दोसर मनमा करहै नागरिया नाही जी हो राम आराम तेसर मनमा करै पीबा से फोनमा करियै हो राम रोई रोई बोलखिन गीता बहिनिया हो राम राम फोना माया करी पीबा के बताखिन हो राम। गुरु भाई बहना हुनका के लगल करे अब फांसी लगा के मर जाऊं, एक मन करे, दोसर मन लगल करे कि हम अपन नगर नहीं जाऊं, काहे लगी हम नगर जाऊं ना जाऊं हम नगर में। तेसर मन हुनकर के पेड़ पर से दोपट्टा तीर के कहा खन कि ना ना हम अपन पति से जरी सब बात कह देही तब पति जी के हमरा के संतोष हो के माराम, कह के हम मर जाम। फोन लगेलखन अपन पति जी ही, हुनकर पति जी मलेटरी में सब कोई भोजन करल कर रहलखन, जे कुल हुनकर के दोस्त यार कहलखन कि सुना सुना देखा ना तोहरा घर से आल हको फोन, जरी बात कर लना, जे कहलखन। तब कहलखन ओने से फोन उठा के बोला खन मलेटरी की काहू के काहू धनिया घरवा के कुशलिया हो राम आराम हम हूँ पापा बने वाला लिए हो राम आराम किए रे होलै बेटा बाया बुचिया हो राम राम किए होलै बेटा बाया बुचिया हो राम। काल करा खन मलेट्री फोन करके कि बोला बोला हम तो पापा बने वाला हनु तो हमरा के बेटा होल गल खान कि हमरा के बेटी हो गल खान कि बोल दा हमर बुच्ची हो गल का हो गल खान। जे का कहल करा खनेने से बेचारी बिलाफ कर करके रो के पाला है खाना पान कन के बिलाफ पर के रोवा खन के कि हमारा जी रज जी नहीं जाना कि हो राम आराम हमाहू अस्पतालवा में बेहोशवा होलियै हो राम आराम मैडम बबुआ के बीगियो में देलखिन हो राम राम नहीं जानलियै बेटा बाया बेटिया हो राम। कल करा खन गुरु भाई बहना बिलाप पर के की राजा जी हम ना जानल हियो, हम तो अस्पताल गेलियो तब बेहोश हो गेलियो। अब मैडम कहा खून की बेटी होलो हम जंगल में बीग दिलियो। तब वहां से फोन पर का बोला है खान की चालियो मैं जाऊ धनिया तू अस्पतालवा हो राम आराम अस्पतालवा में डाटी के तू रहिया हो राम राम झरा झर अखिया से लोरा गिरैया हो राम राम झरा झर अखिया से लोरा गिरैया हो राम राम बारा पेन्हाबै गाड़िया चढ़ाबै हो राम राम बारा पेन्हाबै गाड़िया चढ़ाबै हो राम राम थानामा पुलिसवा लेके अइबै हो राम राम थानामा पुलिसवा लेके अइबै हो राम। गुरु भाई बहना उ भोजन पर बैठल हलखान आ भोजन पर से बेचारा भोजन कर न पैलखान मलेटरी अब वर्दी अपना के पेन लेलखान आ पेन के गाड़ी तुरंत चढ़ गेलखान आ थाना पुलिस के लेके अस्पताल में चल गेलखान। पुलिस गेलखान ता बोलल खान गीता के कि सुना गीता तोहरा के का होलो। कहलखन कि सुना हमरा के कोई नहीं आगे पाछे हलखान, हम अस्पताल में अली है तो हम पड़ गेली, हम बेहोश हो गेली और जब बेहोश हो गेली तो हमरा के का होल ना होल कुछ न जानई। आ ई मैडम हमरा के का कहा खन पूछे ही ता कि हमरा के का बबुआ होल हा आ बेटा होल हा कि बुचिया हमरा के हो गेल, तो कुछ भी होल हा तो हम देखम। तो एक तो महादेव हमरा 10 साल 15 साल पर एगो कोख में खोलल खान हमर कोख अचरा हमरा भरल खाना जे होई हमरा के भैया सामने खड़ा है खाना जिनखा के बीगे ला ना दिल खान आई अपने का खान की झोला में बीग देली जाके आ काखन चुपचाप रहा तोहरा के जे होलो जे कहा खान जे हमरा के ई बीगे वाला काम हल खान हमरा के भैया के ना बीगे ला देथन हाँ ई काहे ला बीग दिल खान। कहलखन पुलिस की मैडम के ए मैडम सुना अरे ये रखे का होल हल गीता के लड़का होल लड़की होल। कहलखन की लड़की होलो ता मरल होल खन हाल अब मरल होल खन हाल ता हम हुनका के बीग देली त बीग देली ता अम्मा लेटरी का बोला खन बिलाप करके ए ताना बचनिया जावा सुनाला नामा लेटरी हो आराम आराम कमर में से बेल्टवा खोल के मैडम के मारे लगलन हो राम आराम कहे लगलन जब तक सही न बतैब जब तक पिटबै हो राम राम जब तलक सही न बतैब तब तक पिटब हो राम। ए तना मरब खा के मैडम हथवा जोड़लन हो राम। राम सुनु मलेटरी हमारी बतिया ओ राम। राम छोड़ी देहू बेल्टावा के मारबा ओ राम। राम सच्चे सच्चे बतिया सभे बताइबे ओ राम। कहल करा खन मैडम अस्पताल वाली की मलेटरी जी छोड़ दा गोड़ पर रहियो, अब इतना हमरा मार मारला हा तो तोरा के सच्चा सच्चा सब बात बता देहियो। कहलखन कि सुना तोहरा के भाई 25,000 रुपया हमरा के दे दलखा और कहलखन कि गीता मरीज हखुन जिनखा के पॉइजन के सुइया दे दा और सुइया दे दा ना ता मर जेथन, तो हमरा के 25,000 रुपया दे दलखन हा। और तोहर बेटा के बेटी ना होलखन हा, बेटा बहुत सुंदर होलखन हा, तो हम चमचिम्मी में कर के झोला में कर के जंगल में बीग देली है जाके झगड़ी में, जे कहखन जंगल झाड़ी में हम बीग देलियो है। सोचू गुरु भाई बहना कि हाय रे भाई, गोतिया ऐसन हित न होवे है, गोतिया ऐसन दुश्मन न होवे कि धान के चलते अमल लेटरी बेचारा के एगो बेटा, ओकरा के 3 बेटा हा खान भैया के, हुनकर एक बेटा के ना रहे दलखन, जंगल में बिगवा दलखन मरवा के। तब कहलखन कि बिलाह पर के गीता दीदी की ए ताना बचनिया जावा गीता दीदी सुनलन हो आराम आराम आहे बाटे काटे कूटे दौड़लन हो राम राम आहे बाटे काटे कूटे दौड़लन हो राम राम झोलावा में चारो पाटी कुतावा लगल है हो राम राम गीता दीदी नाही जे देखलन हो राम किए हमरा कुतावा काटबो जे करतै हो राम राम झोलावा के धारी के पकड़लन हो राम राम झोलावा के खोली के जे देखलन हो राम। गीता कोई के ना सुनल खन बात, जब थाना पुलिस सब वजे है खान और दौड़ल दौड़ल जंगल में चल गल खान, गिरते बजरते और ये बाटी ये काटे कूसे जाके जब झोला के देखा खन गुरु भाई बहना ता चारों पटी से कुत्ता लगल है। उ बेचारी के ना लगल मन में कि हमरा के बेटवा मर गेल तो हम झोलवा के काहे लगी देखे जाऊं, कुतवा तो खा गेल होत जब तक। यहाँ तो महादेव ऊपरे से रखे वाला हखिन जिनखा के चखे वाला हखान, महादेव झोला के बढ़िया से सुरक्षित से रखले हखना, कुत्ता खाली चारों पटी से लगल है। उ बेचारी गीता झोला से निकाला अखन त बच्चा बस सुरक्षित से बढ़िया से बच्चा हाखन, बच्चा में एक गो खरोच ना लगल है, बच्चा बहुत बढ़िया से हाखन। अब उ बेचारी गोदी लेके आ चल खान झोला से आ ला के वहां पर अस्पताल तर गेल खान, तो वहां पर देखल खान ता वहां जब ले गेल खान हा ता बेटा हुनका के बढ़िया हखन, बढ़िया हखन ता पुलिस दरोगा हाथ में हथकड़ी लगा देलखन बड़का भाई के हुनका। अब हो जाए के हथकड़ी लगा देलखन, हथकड़ी लगा के ले जाए लगलखन जेल। तब कहा अखन का हुनकर मलेटरी हखन जे मलेटरी हखन गुरु भाई बहना जे का कहा अखन की हमारा जी भैया हथकड़िया साल न जाओ राम और आम धाना माँ के चलते बेटावा के बिगला ओ राम और आम हमें नहीं धाना माँ के लेबै हो राम राम साभे धन माँ तोहारे के देबै हो राम कोठा अटरिया भैया तोहारे के देबै हो राम और आम आधारे वेतन माँ तोहरा के देबै हो राम राम तोहरा के आधा वेतन माँ देबै हो राम। गुरु भाई बहना मलेटरी बेचारा बोलल करा खन कई भैया तोहरा के 3 बेटा हलखन, बड़ी लार प्यार से पोसा लियो, तोहरा के वेतन दे लियो जे हिसाब ने कभी ले लियो, तोहर बेटा के कितना लार प्यार से पोसा लियो, पढ़ावल करहियो खियावल करहियो, आ हमर बेटा के कहाँ तू 25,000 रुपया दे के आ जंगल में वहां बिगवा दलहा। हाय रे भाई कैसन भाई निदर्दी भाई कि का नाम में गुरु भाई बहना की गोतिया ऐसन हित न होबे है, ना गोतिया ऐसन दुश्मन होबे है। गोतिये जंगल काटे ला हसुआ ना देलक हल गुरु भाई बहना। गोतिया धन के चलते मलेट्री के बेटा के जंगल में बिगवा दिलखान। बिगवा दिलखान ता भाई भौजाई तो कुछ ना शर्म से बोलल खान, लेकिन भतीजा तीनों अखन जे का बोला खन बिलाप करके पंचच्चा से, हमार के जी चाचा तीना गो है मुँह हमारे हो राम, और आम हमारे पापा मम्मी जईथिन जेलबा में हो राम, और आम हमारे के खिलैथिन हो राम, राम हमारा के उजे खिलैथिन हो राम। बाड़ी रे दुलर बज चाचा हमारा के करहु हो राम, और आम कोई नाही भोजना देवे वाला कही हो राम, राम कोई नाही भोजना देवे वाला कही हो राम। भाई भौजाई गुरु भाई बहना ना बोलल खान, आ लेकिन भतीजा तीनों कह दिलखन कि चाचा जी हम तो मुंह लगल 3 गो खाए वाला ही, हमरा के मम्मी पापा जेल में रहथन तो हमरा के खिलौथिन। आ चाचा बेचारा मलेटरी दयालु उतना की करेजा में साट लेलखन, आ साट के कहलखन कि हम तोहरा के खिलेबो। आ कहलखन का कि अब हम ना जाम गांव पर, हमर धान के चलते हमर बेटा के मार देता। अदी जो महादेव हमर बेटा के रखलखन तब तो नरे पुराने ने उठैले पुठैले भी गेलखन झाड़ कहाँ जंगल झाड़ में। ई तो हम ना इतिहाल गीता दीदी से कहा खन कि तू तो ना बोलता हाल, चल जीता हाल, फांसी लगा के मर जीता हाल, ता तो हमर तो कुतवा तो खा खा के नोच नोच के खा जाता हाल हमर के बटवा के। तब कहा खन का गुरु भाई बहना की भैया के अपन की सोना भैया जेल में से छूटिया आई अपन घर चल जइहा, सारा घर धान दौलत खेती पथारी हा को जे कोठा अटारी महल को जे तोहरे के देबो, आई आधा वेतन भी तोहरा के हम देबो। अब हम तुम जेल में रहबा तो हमरा साहल पार ना लगा है कि हमरा के बड़ भाई जेल में भोजाए रहथान आ हम देखल पार ना लगा को। तब का बोला खन गुरु भाई बहना बिलाफ पर के, हाँ माहू जहाली जैसी गुरु के शिष्या हो राम, और आमा दशा साल पर शिवा गुरु को किया खोला लखीन हो राम, और आमा 10 साल पर को किया हमारे खोला लखीन हो राम, और आम से ताना बचनिया जब शिवा गुरु सुनलन हो राम, और आम झोली में से दाया बरसावे लगलन हो राम, और आम झोली में से दाया बरसावे लगलन हो राम। हमारी दिल शिष्या कोई नहीं हिलैती हो राम, और आम हमर बाला का गोदी सदो जे खेलते हो राम, राम हमर बाला का सादो गोदी में खेलते हो राम, राम सादो सादो दाया बरसाइते रहबै हो राम। गुरु भाई बहना महादेव कह रहलखन का कि शिष्या 10 साल पर कोख तू कहल कर कि महादेव हमरा दाया केलखन तो तोहर बेटा पर हम दाया बरसावल कर रहियो, अब गोदी तू खेलते रहिया सदो, तोर बेटा के कोई अंगुरी बजावे वाला एगो खरोच लगावे वाला को ना हको, राम रखिया जरा कोई नीचे रखिया नीचे कुछ ना, ई बीग दलखान ता का हो गेलखान, आ बीग दलखान ता महादेव रखले हखान बढ़िया से अच्छा से, जंगल में चारों पटी कुत्ता घेरले है लेकिन महादेव पहरेदार हखान, पहरा देव कर रखान कि कखने उ फौजी गाड़ी चढ़ के अथान आई अपना के गीता शिष्या हखान जे ले जीथन अपन बेटा के। तो गुरु भाई बहना महादेव कितना दयालु हखिन, दया करे वाला हखान कि इतना दया कर दलखन गीता दीदी पर कि कुछ कहे के बात ना है। एक तो गीता दीदी बेचारी बिलक बिलक के रहल कर रहल खान, आ जे गोतिया का काम कर दलखन गुरु भाई बहना, महादेव में कितना शक्ति हखान, इतना शक्ति हखन कि कुत्ता झोल झल के खा जिथन, आ जे महादेव पहरा देल कर रखन चारों पटी से कुत्ता खली लगल हखन। तो गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगे ता वीडियो के लाइक कर दिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। गुरु भाई बहना, हर हर महादेव, घर घर महादेव।